हेलो बच्चों, ये हमारा उर्दू जान पहचान किताब का पहला सबक है जिसका उन्वान है औरतों का दर्जा। औरतों का दर्जा ये सबक हमने क्लास में पढ़ा है। सारे बच्चों को सवाल जवाब और माने भी लिखाया जा चुका है, तो माने तो आप किताब से भी नोट कर सकते हैं, लेकिन इसमें जो सवाल जवाब आए हैं उनको जिन बच्चों ने नोट नहीं किया है वो यहाँ से नोट कर सकते हैं। जैसे कि पहला सवाल है, दुनिया की जीनत किसके दम से है? दुनिया की जीनत किसके दम से है? तो इसका जवाब हमें लिखना होगा, दुनिया की जीनत माँओं यानी मदर, बहनों यानी सिस्टर्स, बेटियों यानी डॉटर्स के दम से है। ठीक है, तो ये हमें जवाब इसका लिखना होगा। दूसरा सवाल हमारा है, शायर ने औरत की कौन सी खूबियाँ बयान की हैं? यह हमारा सवाल है। शायर ने औरत की कौन सी खूबियाँ बयान की हैं? तो इसका हम जवाब ऐसे लिखेंगे, शायर ने औरत को शौहर की मोनिस यानी शौहर की बीवी, बेटियों की गमगुसार, बेटों की गमगुसार यानी बहनें, नादार की दौलत यानी जिसके पास कुछ नहीं है उसके लिए दौलत है, नेकी की तस्वीर और जो नेक काम करने वाली हैं, इफ़्फ़त की तदबीर और मुल्क व कौम की इज़्ज़त कहा है। और मुल्क व कौम की इज़्ज़त कहा है। एक बार इसे फिर देखते हैं। शायर ने औरत को शौहर की मोनिस, बेटों की गमगुसार, नादार की दौलत, नेकी की तस्वीर, इफ़्फ़त की तदबीर और मुल्क व कौम की इज़्ज़त कहा है। तीसरा सवाल है, तुम हो तो गुर्बत है वतन, तुम बिन है वीराना चमन। इस मिसरे का क्या मतलब है, लिखिए। तो ये एक मिसरा है, तुम हो तो गुर्बत है वतन, तुम बिन है वीराना चमन। इस मिसरे से क्या मतलब है, तो हम इसका मतलब देख लेते हैं। इस मिसरे से मुराद है कि औरत ही वो वजह है जिसके लिए मर्द वतन से दूर और कमाई के लिए निकलता है, और उसी के बग़ैर घर बिल्कुल वीराने की मानिंद है। ठीक है, इसको एक बार फिर से देख लेते हैं इस जवाब को। इस मिसरे से मुराद है कि औरत ही वो वजह है जिसके लिए मर्द वतन से दूर और कमाई के लिए निकलता है, और उसी के बग़ैर घर बिल्कुल वीराने की मानिंद है। तो ये हमारा सवाल जवाब का 3 सवाल थे, इसमें ख़त्म हो गए। अब इसमें लिखा हुआ है अगला जो सवाल हमें करना होगा, नीचे लिखे हुए लफ्ज़ों के वाहिद लिखिए। तो ये वाला हमारी कॉपी पर लिखा हुआ है, किताब पर सॉरी, इसको हमें लिखना है, तो ये वाली चीज़ हमको किताब पर मिल जाएगी। तो पहला लफ्ज़ है शहज़ादियाँ। शहज़ादियाँ का वाहिद क्या हो जाएगा, शहज़ादी। वाहिद उस लफ्ज़ को कहते हैं जिससे सिर्फ़ एक इस्म या ज़मीर का पता चले। तो शहज़ादी एक इस्म है, इसलिए इससे शहज़ादी से लफ्ज़ से पता चलता है कि सिर्फ़ एक की बात की जाती है, जबकि
یہ لفظ شہزادیاں سے یہ پتہ چل رہا ہے کہ اس سے ایک سے زیادہ کی بات کی جا رہی ہے۔ یہ دوسرا لفظ ہوگا آبادیاں۔ آبادیاں کا جمع ہو جائے، واحد ہو جائے گا آبادی۔ تیسرا حرف ہے شادیاں۔ شادیاں کا واحد ہو جائے گا شادی۔ چلیے یہ بھی ختم ہو گیا۔ اب اس میں عملی کام ہے، اس پر عورتوں کے مرتبے پر ہمیں 5 جملے لکھنے ہیں۔ تو 5 جملے بآسانی آپ کیسے بھی لکھ سکتے ہو، لیکن یہاں پر ہم بتا دے رہے ہیں کہ کس طرح کے جملے لکھ سکتے ہو۔ ان کے علاوہ بھی آپ جملے لکھ سکتے ہیں۔ عورت کو اس معاشرے میں بطور ماں، بیٹی، بہن، بیوی ہر طرح سے بلند مرتبہ حاصل ہے۔ یہ ایک جملہ ہمارا مکمل ہوا۔ دوسرا جملہ یہ ہے، اسے پھر سے ایک بار جملہ پڑھ لیں جس سے سمجھنے میں آسانی ہو جائے۔ عورت کو اس معاشرے مطلب اس سماج میں، سوسائٹی میں بطور ماں، بیٹی، بہن ہر طرح سے بلند مرتبہ حاصل ہے۔ یہ ایک جملہ ہو گیا۔ دوسرا جملہ دیکھتے ہیں، عورت کی فطرت میں حیا اور وفاداری کا عنصر شامل ہے۔ عورت کی فطرت میں حیا اور وفاداری کا عنصر شامل ہے۔ اس کو ایسے سمجھ سکتے ہیں کہ عورتوں کی عادت ہوتی ہے، حیا مطلب شرم، وفاداری مطلب وفاداری کرنا، عنصر مطلب انس شامل ہوتا ہے، یہ ہر عورت میں ہوتا ہی ہے۔ تیسرا جملہ دیکھتے ہیں، عورت کے وجود سے ملک اور قوموں کی عزت ہے۔ عورت کے وجود سے ہی ملک اور قوم کی عزت ہوتی ہے۔ اگلا جملہ ہے، دکھ، سکھ اور راحت عورت کے وجود سے ممکن ہے۔ یہ بات بالکل صحیح ہے۔ اگر آپ خود سوچئے کسی گھر میں عورت نہ ہو تو نہ تو دکھ تو ہوگا، سکھ نہیں ہوگا، اور راحت عورت کے وجود سے ہی ممکن ہوگا۔ اگلا آخری جملہ ہے، عورت ہی کا وجود کسی نادار کی دولت بھی ہے۔ اگر عورت کا وجود ہے، کسی گھر میں عورت ہے، تو وہ آدمی غریب نہیں ہے، چاہے اس کے پاس کچھ ہو یا نہ ہو۔ تو یہ ہمیں 5 جملے ہو گئے۔ اس کے علاوہ اگر ان کے علاوہ بھی آپ کوئی دوسرے بھی جملے لکھنا چاہیں تو لکھ لیں، اور یہ ویڈیو کو آپ دیکھیں، اس میں اور کیا گنجائش ہے سدھارنے کی، اس پہ آپ کمنٹ بھی کر سکتے ہو کہ یہ ہمیں سمجھ میں نہیں آیا، اور اسے لائک اور کمنٹس سبسکرائب چینل کو ضرور کر لیں۔